जुहार जय माँ समले आ गोटे नुआ ब्लॉग के स्वागत आउ बहुत इंटरेस्टिंग हमारा वीडियो कंटिन्यू देखुवे आज जो डुंगरी पाली रे आमर गौरबाड़ी खेल आमर एटा चली बोले आमर डुंगरी पाली रे गौरबाड़ी एटा बहरे छन बोले सेटा पूजा चली देखमा बाड़ी खेल बहुत इंटरेस्टिंग है बहुत मजा लगवा कंटिन्यू देखुन आउ देखामी आमर गौर मानकर बाड़ी खेल चलो बहुत मजा लगवा आउ चैनल रे जेन जेन माने वीडियो नुआ देखुच लाइक शेयर सब्सक्राइब करो आउ कंटिन्यू देखो। अब इंस्टा बाड़ी खेल सरी थिलानो एटा पूजा कराला घर के नहीं है देखले वीडियो केन्ता लगला कमेंट करी जनाबे रहुचे जय माँ समले।